आगे कोई गांव में जागणो, जणा उगाड़ मात्या ने गांव रा कियो, भाई कोई कलाकार वे तो बुक करो, बुक। उगाड़ मात्या कियो, कलाकार तो म्हारे कई हेंदा, ओम डिगनार कई, हाँ, कई मोटा मोटा कलाकार हेंदा, 1 मिनट में। अब टेलीफोन वालो मामलो तो पेली मिनखां ने दो, मैं ले जाऊं। वाह, मिनखां दो। हाँ, ले। वाह, लियो दो। ले लो, मिनखां ले लो। मिनख हो कि मिनख हो? एक तो वे मिनख, एक वे मिनख जो खाली जावणी को ध्यान राखे। ई दुनिया में सबसे मीठो शब्द है, कोई शब्दां में सबूं मीठो शब्द है तो वो शब्द है माँ। जे शास्त्रों में लिख्यो कि भूखो आदमी तीन बार बोल गयो ना, माँ, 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 तो उण आदमी ने उदर पूर्ति कर दे वो शब्द। प्यासा आदमी ने पाणी की पूर्ति कर दे, वो इतो मीठो शब्द है माँ। और दुनिया में वही आदमी खुशी, वही आदमी भाग्यशाली है, वही आदमी खुशनसीब है कि धरती पर जिरे माँ है। जिण आदमी रे धरती पर माँ है, वो आदमी बहुत बड़ा खुशनसीब है। और मैं तो जिण दिन समझ में आयो, जिण दिन धरती पर जन्म लियो और जन्म लेने के 3 वर्ष की उम्र में माँ दुनिया छोड़ के चल्या गया। लेकिन जिण दिन पिताजी पाल पोष बड़ो कर्यो, समझ में आयो कि माँ शब्द कांई वे, उण दिन पिताजी लगभग 9-10 साल की उम्र हूँ गौ माता रे प्रति आस्था में लगा दियो कि तेरो जीवन ही गौ माता है। बस पढ़ाई के साथ साथ गौ माता री भक्ति करता रिया और आज जबान सूं लाखों रुपया रो लोग दान, भक्त लोग दान देवे, करोड़ां रो लोग दान देवे। आ एक माँ री महिमा है, माँ री ताकत है, माँ री शक्ति है। तो अपणी कुलदेवी माँ जगदम्बा हर भक्तां माथे छत्र छाया राखे। देवन में देवी बड़ी, शक्ति आप समरथ घणी, थारो अजब निरालो वेश, थारे आगे झुक गया ब्रह्मा विष्णु महेश। इस शक्ति के आगे ब्रह्मा विष्णु महेश ने भी झुकणो पड़्यो। क्यों कि सतियों में सती अनुसया दिन सती उपदेश को, 6-6 महीने रा बालक बणा दिया ब्रह्मा विष्णु महेश को। इस शक्ति में भगवान, देखो, ई धरती पर शक्ति कदी कोनी कहे कि मैं थाक जाऊं, शक्ति कदी कोनी कहे कि मैं वो काम नहीं करूं, क्योंकि बीं में माँ जगदम्बा प्रवेश हुए और माँ जगदम्बा इने अपार शक्ति दे दिया करे। बेन बण भाई रा कष्ट हर लेवे वो भी शक्ति है। माँ बण बेटे रा दुख हर लेवे वा भी एक शक्ति है। पत्नी बण अपणे पति रा दुख हर लेवे वा भी एक शक्ति है। और ज्यों ज्यों भक्तां माथे भीड़ पड़ गई वे तो माँ काळका खप्पर को प्यालो भी भर ले वा भी एक शक्ति है। तो शक्ति हर घर में है, हर घर में माँ जगदम्बा को रूप है। हेलो, हेलो, हाँ, 1 मिनट, 1 मिनट। अच्छा, ठीक है। हाँ, पाछा नहीं आए, मैं ही पेटी बाजो लेन थारे घरे ही आऊं। देखूं कितनी शक्ति है। आ दिन रा आपण के जागण उठ दे लिया। गौदान आए जो कोई घणो। हाँ। मैं तो कहूं उठ बीर विया का शक्ति री महिमा समझ में नहीं आवे। हाँ, आज आले दिन कोई गाम में जागणो जणे नवोड़ा मिनखां ने कोई बूढ़िया कहे, जाओ भाई, कोई कलाकार ले रो, बीच बात रहेगी चाय आणो। क्यों कोई कलाकार ले जणे कलाकार कठूं ले आवां? अब तो यूट्यूब में देख ले भाई, हकरो गावे जणे बीने बुकिंग दे दो। अब आप जाए परा रेण बस स्टैंड माथे, दिनेश कचौरियां काढे जगह होटल में जार बैठ गया, अठे कलाकार हमेशा आया करे, अठे आए जणे आपां कोई बुकिंग दे दिया। अब राजोद में बहुत बड़ो जागण, चार पांच जणा गया कलाकार बुक करने वास्ते। यार बा होटल ही जठे रोजीना कलाकार आवे, रुके, चाय पिए, निकल जाए, बा होटल एक कलाकार की होटल बाजे। बे बठे जार चार पांच जणा बैठा, आपस में बातां करे, केड़ो कलाकार ल्यां? एक जणा बोलिया, यूं करो, कलाकार लेवो दो, आधी रात तो नवोड़ा रा भजन गाय लेवे, एन आधी रात बूढ़िया रा भजन गाय लेवे, आपणे रात निकल जाए। ये बातां करया जिते अनु दो कलाकार रोडवेज मूं झुंझाले जागण देर उतरिया या रेण में। खेला रे मांयने पेटी बाजो बांध्योड़ो, यार चिरमट आळा कट्टा में ढोलक घाल्योड़ी ने एक थैली में तीन झिंझां री जोड़ियां घाल्योड़ी। बे उतर परा ने जो होटल माथे आया, दोनों बाप ने बेटो, खाख में ढोलक, अर वो हाथ में बाजो। बे दोनों बाप बेटो आया ने होटल माथे बैठा ही आन जते राजोद आळा बातां करे आपस में। कियो केड़ो कलाकार, केड़ो कलाकार ल्यां, केड़ो कलाकार ल्यां, जिते बी छोरा ने हुणीज गो। कियो पापा, पापा, कियो कांई, कियो बुकिंग। संगत आई, संगत। बुकिंग आई। जब वो वळे जाय परो ने कियो, साहब, कांई थाने जागण है कांई? कियो, हम्म। कियो गांव? कियो, राजोद। कलाकार बुक करण आया? बोले, हम्म। केड़ा चाहिए? बोले, म्हाने नवोड़ा ने भजन गाय लेवे अर उघाड़ माथ्या ना, बूढ़िया ना भजन गाय लेवे। अर वो छोरो बोलियो, कियो, बूढ़िया ना भजन म्हारा पापा, अर नवोड़ा रा भजन घोड़लिया, तणकारूं हेंग रात, लीलण हिणगारूं। जणा कियो, म्हारे तो रात काढणी है, लीलण हिणगार, घोड़लिया गावां, म्हारे तो रात काढणी है। अर बूढ़िया राजी हुजे ने उघाड़ माथे राजी हुजे ने पब्लिक बढ़िया तबीयत तो हुण लेवे। कत्ता रुपया लेवो? बोले, रुपया लेवां 3000। ए पकड़ो। कत्ती तारीख? 22। रुपया पकड़ो, टेम माथे। कियो, हाव, रेडियो में लगा दो, आ जावां। अब बांके बाप बेटा के कांई मिस्टेक के बेटो भजन गावे जणे तो बाप ढोलक बजावे, अर बाप भजन गावे जणे बेटो ढोलक बजावे। अर पण मिस्टेक मोटी, दोनों बाप बेटा ने भजन चेर-चेर ही आवे। 4 पछे आरती वे सीधी, ओम जय जगदीश हरे, रुपया पहली दे दो तो पछे जावां घरे। अब वे 5 आली बस में टप देती रहा। 7-8 बजी, 9 बजी, भोजन प्रसाद कर, अर बढ़िया दरियां बिछाई दी, गांव रा बैठा, तबे तो भजन सुण रिया। बेटो बजावे ढोलक और पिताजी करी जागण हरू। मैं तने सेवरूं गणपत देवा, गुरु महिमा, माताजी रो, अर चौथोड़ो घोड़लियो, पांचवा में आरती। कोठो ही चार भजनां को ही हो, इतना याद आ। चार भजन पूरा विया, डोकरो गावो गावो टेंशन हो गयो। जरा हाल तो 10:15 बजी है, भजन चार वेगा, ए गांव रा कांई छोड़े कांई? के वो बाबो हळेक बाजो रोक परो ने कियो गांव रा ने, थारे समझ में आवे? म्हारा भजन समझ में आ रिया? गांव रा कियो, घणा ही आ रिया, तबीयत हूं आ रिया, आवे। वो बाजो भेळो कर खेला बांध परो ने कियो, समझ में आवे जणे क्यों खोटी हो जाओ, कोनी आएगा पछे समझ में, हो जाओ, समझ में आएगा पछे, हो जाओ। अगलो गांव भी कर दो। गांव रा कियो रे भली करी रे, रुपया 3000 टेक दिया, 10:15 ही आरती कर दी। अब कांई करां? बे करी मीटिंग, काले ने पाछा लाओ, 3000 और छो लागता। आज लाओ पाछा, अर आज केवां समझ में कोनी आवे, फिर कांई कर ले, समझ में कोनी आवे। अब गांव रा दूसरे दिन पाछी राखी जागण और दिया 3000। अब काल वो बेटो बेई को भजन गावण, मैं तने सिंवरूं गणपत देवा। महाराज गजानंद आओ, अर म्हारी सभा रे बीच में हगळा ने रंग बरसाओ। गौरी के नंदार तीन-चार भजन गाया, चौथा भजन में पूरो वियो वो डेरो, अर वो भजन गातो गातो वो टाबरियो बोलियो, समझ में आवे? गांव रा कियो, हाल तो कोनी आवे। हाल तो समझ में कोनी आवे। जण वो पेटी बाजा ने खेला बांध ने कियो, समझ में नहीं आवे जण क्यों खोटी वो, क्यों ओचको करो, हो जाओ नी। समझ में नहीं आवे जण क्यों ओचको करो, हो जाओ, थे ही भुगतो और मैं ही भुगतां, हो जाओ। ओ ल्यो सा, आज जागण बंद। अबे केड़ी करी है? अबे केड़ी करी है? गांव रा करियो पाछो एको और छो लागता 3000। हाँ, हेलमेटां तो ट्रैक्टर की टूटे, पण रोटर की होर रह जाए। आज और लाओ, आज लाओ बेने पाछा, आधा बेवो गांव रा धके और आधा बेवो लारे। अब काल पूछे ना समझ में आवे, जण थे तो कहीजो आवे, और थे कह दीजो कोनी आवे। पछे कठे पड़ी। और दिया 3000 रुपया, 9000 लागा, पण रात कठे निकले। अब वो डोकरो बैठो भजन गावणा, तीजे दिन पाछी जागण राखी, पाछी हरू करी, भजन वेगा चार, अर के बाबो कियो समझ में आवे? धकला कियो, हम्म, घणो ही आवे, ऊपरूं ऊपरूं निकले, समझ में आवे। लारला कियो, हाँ, हाँ, म्हाके कोनी आवे। वो पेटी बाजा ने खेला बांध कियो, थारे कोनी आवे? कोनी आवे ना? थे उठो और अने पूछ लो, अने घणो ही आवे। मने क्यों भुगताओ? थे थारे गांव ने पूछ लो, अने घणो ही आवे। ओ, 11 बजे मेळो बंद कर दियो। तो थाने पूछूं, समझ में तो आवे ना? मैं जावण आळो कोनी हूँ, पूछूं। एक देखे, नाई को रात रा केड़ी है। हाँ। बोलो भक्तवत्सल भगवान की। ओ जी थाने निवणी। भाई, वो जिंदगी में ऊंधो घणो चाल्यो, सुणिएगा मेरी बात। जिंदगी में ऊंधो घणो चाल्यो, ऊल फेल घणी करी। 1 रुपयो कमावतो और 50 उड़ातो, 50 लातो और 70 उड़ातो, 70 लातो और 500 उड़ातो। और इयां करता करता भाई के माथे देवाळो हो गयो, टोटो हो गयो, 2.5-3 लाख रुपया माथे चढ़ गया। 2.5-3 लाख रुपया रो कर्जो चढ़ गयो। अब मांगण आळा ने रोजीना तारीख देवे, पण कने वे तो तारीख कांई काम आवे, तारीख खाली कैलेंडर में देखो। इयां कर चार पांच जणा करियो एको, कियो आज के तो ओ घरे नहीं, अर के मैं घरे नहीं, तारीख म्हाने 22 दे दी है, आ 22 तारीख खाली नहीं जाणी चाहिए। सगळा ने कह दियो, ढाणिया हो रा, 22 तारीख ने थांको हिसाब करूं। अब हिसाब कांई, खाखला कुतर हूं करे, कने थको ही वेणो ना। पीपा में तो आटो कोनी, ऊंदरा क्रिकेट रो मैच रमे, खेनी तीन बार टांच नाखी। अब इयां कर परा बो घरां बैठ्यो, अर बे पांचूं छहूं जणा मांगण आळा ढाणी दिखे आवता दिख्या, अर बा लुगाई बारूं हेलो करियो, ओ रे हुणो म्हारा, ओ अमावस रा पैसा, ओ पूनम रा पापा। कियो हां। पांच आदमी आवे, तारीख दियोड़ी कांई? बो ध्यान करियो रे, तारीख तो 22 दियोड़ी। खिड़की हूं मुंडो काढ देख्यो तो पांचूं ही काठी आडी कांकड़ आवे मांगण आळा, जिने 50-50 हजार की ओळियां लियोड़ी। पांचूं जणा ने आवता ने देख्या और बो भाई केवे, कने टको ही आज है नहीं, मिराज भी आज उधारी लाणी पड़ी। अर ए मांगण आळा लारो छोड़े नहीं, तू एक काम करे कांई? बोले कांई? ये काम करी? बोले हां। पक्की बात? बोले मैं सतवंती हूं, थे केवो ज्यूं करूं। मैं थांके हाथ फेरा खाया, गुल्फियां कोनी खाई। हां, हां। थे केवो ज्यूं करूं, बोलो म्हारा भरतार, अरे बोलो म्हारा करवा चौथ रा चांद। थारे कारण 1 तारीख रा डागले चढ़ी मैं रात रा। थारे कारण खेनी झटकी, बाकी इलियां फंस्योड़ी मांयने। हां, थारे कारण हीरू रा तेल रो दियो कर थारो मुंडो देख्यो, बोलो म्हारा फराउटा रा धणी, बोलो। तो आप केवो ज्यूं करूं मैं, बोलो म्हारा कोलगेट का बुरश, बोल। इयां कर परान भाई एक ही बात की, बोल, ए ज्यूं ही घर के नेड़ा आवे, मैं तो खेल ऑर्डर हो जाऊंला, अर थने बैठी बैठी ने रोवणो। ओ इतो काम कर ले बापूड़ी, ये 50,000, 8,000 ही ओळियां छोड़ जावे, थारे रोवणो, एको पीछो कट जाए। अबे साहब ढाई होगरा खाए न होतो, खेल हो जोड़ो तीन अतणा री मिर्चा खाई गो, बिना बूंद खाई। अब भी जीवता ने क्यों रोईजे? बा कने तो बैठ गई, अर बैठी बैठी मुड़के। बो खेल हो जोड़ो होतो, बो के, सेल्फ स्टार्ट, सेल्फ स्टार्ट। अब साहब कोई एक साइड ही बैटरी वे तो भाई तो प्लस माइनस ही देखे, अब जीवता ने कीकर रोवे? अब गाड़ी घोड़ो स्टार्ट करणो वे तो चमचड़ा ही आग पाछी करे, माथे कोई जंग लागणो वे। बा कने बैठी हंसे, हंसे कांई रोवे कने, थारा बाप नेड़ा आई गया। बे ज्यूं ही नेड़ा आवता दिख्या, अर बा केवे, आईगा। ए आईगा जण तू रोवे कनी? बा के जीवता ने तो कोन रोईजे। बो हुतोड़ो होळे खूणियो, बिने सेल्फ स्टार्ट करी, पाळिया में दो चार बटीड़ दिया यूं। मेसी ट्रैक्टर पहली चालू कोन वेतो जणे पेचकस ऊं नोजल पकावता ही। हां, नोजल, नोजल। अरे वे, तीन स्प्रिंग ऊंची ऊंची करता है। हां, काम फुलियाळो कोनी, नोजल अलग वे। बिने खूणियों दो चार बटीड़ा दिया पाळिया में, एन का बा भेळी वेर केरा डाकी मार दिया। कि जण मैं थने पहली कियो न रो जण अब थू फूली रे हबा वे। दो चार पाळिया में ठोकी ने के बा जोरूं बटीड़ दियो, अरे डाकी मारो मती, नितरी मरगा मत। बो जोरूं कोकाड़ो करियो ने के मांगण आळा मांय आयगा। कियो रे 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 राम जी, खोटी करी रे, टाबर छोटा ने केड़ी करी। बे चारूं पांचों जणा मन में विचार करियो, कोई बात नहीं, आपणे जिंदगी में पैसो तो ईरो कोन लिख्योड़ो, पैसो तो अबे कोन देवे, क्योंकि ओ तो गीपरो जण पैसो दे ही कोण? ए लुगाई री जात कनो तो मांगा ही कांई। कोई बात नहीं रे भाई, पैसो तो आपणा कर्मा में कोनी, पण लकड़ी तो लिख्योड़ी, गोचो तो देई न हालां। बे बारे सांतरी माथे बैगा। भाई, ओ पुन रो काम लारे क्यों रे, वां लकड़ी तो देन हालो, दूजो नी थेपड़ी दे दे वां। रिपियो नी वियो, ब्याज ही विया। एकादो छाणो ही नाख दे। बे पांचों जणा सांतरी माथे बैठ गया, होळे होळे ढाणी में हाको वियो, कियो फलाणियो, हूं। हाव जीवतो हुतो साहब, ढाई होगरा ठोक्योड़ो भगवान सोगन। अबे गांव भेळो वियो, बस्ती भेळी वी, अर कियो दिन थोड़ो है, अबे लेन। अबे साहब इने पूळा माथे हुवाण परो न जीवता ने। लुगाई मन में विचार करियो, रे बेटो 2.5 लाख रे कारण इने हाव ई बाळ दे जीवता ने। पण अब हाथ बोले कोनी, क्यों भी रे पाळिया में दुखे तो मैली मार लागोड़ी बा भेळी भेळी है। ले जाओ, ले जाओ। भूखा रा केवूं एकावणा वे रा। हां, अब विने लेन रवाना विया, लेन रवाना विया ने गांव रा आपस में चर्चा करे मार्ग में कि अरे राम जी खोटी करी, टाबर छोटा है। ओ गांव में बड़ो अन्याय वियो रे भाया, बड़ो अन्याय वियो। एक दो जणा कियो, कांई कचकच करो हो, कीर्तन करो के नहीं? अन्याय वियो जणे बोलो राधा कृष्णा गोपाल कृष्णा रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम, कीर्तन गाओ कीर्तन मार्ग में। अब इन जीवता ने ले जावे खावा माथे नाख्योड़ो और कीर्तन गावे। कीर्तन गावे जण पीछे एक जणो बोलगो, राम राम सत है। ऊपर हुतो तो के 2.5 लाख माथे है। अब गांव रा तो बोले राम राम सत है, है ना, ढाई होगरा खायोड़ो के 2.5 लाख माथे है। दो तीन जणा बेटा मारे डोडवाड़िया साहब ने कने कने कियो रे जोधपुर भेळो सूर्य नगरी चैनल कीकर पकड़ लियो, आवाज न्यारी कठूं आवे? ओ कांई मामलो है? गाड़ी ने रोको। के तो बजरी मोळी, के बजरी में भेळ। गाड़ी होळे करी, जठे बोलियो, राम राम सत है। कियो 2.5 लाख माथे। अरे कियो रे बेटी, आवाज ऊपरूं आवे। उतार परो नीचो और काढ लिखतरो दो चार, कियो हेणो न तो रे मांगण वाळा हाथ है। थारा पाड़ा मांगे छे। 50-50 हजार आंकड़ा मांगे। ए थारा बाप लारे पे ब्याज कोन छोड़ेलो टका रो। बोलो भक्त वत्सल भगवान की, बोलो झुंझार जी महाराज की। भाई साहब चाय आने दीजो। हेलो, हाँ, वा पहली मिनखां ने दे दो, ठीक ठीक। हाँ, पहली मिनखां ने दे दो, मैं पछे ले ल्यां। एक कोई जागणी जण मैं कियो चाय लाओ, बे घरआळा कियो पहली मिनख पी, मैं कियो म्हारे खेड़ी में पाणी भराई दो, चिमकी मारला नाक पकड़। माता बहनों चाय पी लो भाई जी। हाँ, जकी बायां जा रही है, म्हारो निवेदन है, के तो चाय पी लो, नहीं तो झोली में 50 रुपया नाख दो। जय हो, जय हो। हाँ, कोई बात नहीं, ये चाय छोड़ियोड़ा लॉकडाउन में छोड़ दिए। बड़ा प्रेम हूं आप चाय रो आनंद लेता रहो, भगवान री भक्ति करता रहो। हाँ, हाँ। भक्त वत्सल भगवान की। हाँ, बोलो झुंझार जी महाराज की। हाँ, मैं बोलिया बस मोड़ी ठा पड़े थाने कांई। जे हाथे हाथे बोलो, बस इतनी मोड़ी ठा पड़े, पहचान, थोड़ी पहचान करो। नहीं पड़ी, लोग हजारों किलोमीटर नीचे जावे। चावता तो रामदेव जी री फोटो तो घर में ही है भाई। क्यों जावे लोग पैदल? कि बाबा रे दो पांवडा धक्के देवां तो बाबो आपणो भलो कर दे। तो इता हो, मैं अठे डिगण वाटा आएगा, थाने अठे आवता तो कांई जोर आवे। हाँ। श्री सुमेर सिंह जी राठौड़ राजोद, वाह, 51,000। तालियां बजाओ, सुमेर सिंह जी राठौड़ राजोद आपकी ओर से 51,000 की राशि गौ माता के भेंट। ऊपर लग थोड़ी बढ़ा दो, पूरे छोटो ही गांव है, सुणी जाए आराम। धन्यवाद, वाह भाई राजोद, वाह रे राजोद, वाह। थोड़ी कृपा कराओ साहब, गौ माता रे वास्ते। मेरो तो नियम है, मर जाऊं पण नहीं मांगूं तन अपणा रे काजा, पण मेरी माता गौ माता के लिए मांगत मुझे नहीं आवे लाजा। इस माँ के लिए मांग रहा हूं। आ माँ बहुत पवित्र प्राणी है। गाय एक प्राणी है और गाय पशु नहीं है, ये भी बात ध्यान में रखना। गाय पशु नहीं है, गाय प्राणी है। पशु बाकी सब जिनावर है जका दूजोड़ा पशु है, लेकिन गाय एक प्राणी है जिमें 33 करोड़ देवता बैठा है। और वे देवता आपां री आस करे कि कद म्हारो भगत जागे और कद जागोड़ा भगत ने मैं पाछो आशीर्वाद दूं। जय हो। हगळा पी लेवे ना, हगळा चाय पी लेवे ना, बचे जकी चाय वे घरे हुता जका ने पाई दीजे। भाई हुणे घरे हुता हुता, हाँ, कोई घरे हुता हुता हुणे बारे पकड़ाई दीजे। कहीजो थारे एक घर में एक चाय। हाँ। कई वे ना, बारात में गियोड़ो कोई बेगो निकल जाए, जण के साहब वो फलाणो आयो नाश्तो कर निकल गो, बीकी जान जवारी की गिलास मने दे दो, मैं घरे पकड़ाई दूं। तो बे घरे हुता जका ने एक कप पकड़ाओ, बेचारा घरे हुता है। हाँ, बे सेवा करे घरे गुदड़ा की। ओहो। माने 18 साल हुआ घर छोड़िया। घरूं टेलीफोन करे, आवाज कोनी आवे। तो घरे हुतो तो कई हींटिया कूटे रात रा। हाँ? घरे आवाज कोनी आवे। ओहो। कई तो कोई फळगट बैठी देवे है, कई तो कोई कराई देवे है गंवार वाली। के बार घरे आवाज कोनी आवे भाई। मैं तो कई करूं, टाण माथे ऊंदरा चढ़ियोड़ा, आवाज आई कठूं ठीक है। वाह भाई विश्वकर्मा, चाय आई? चलो, चाय। देत को हरि देत कहे सुदामा दास, ना देत को क्या देत फेरा दे 50। देत को हरि देत मार मार के हेला, देवे जका ने भगवान देवे, तो संत लिख्यो, देत को हरि देते मार मार के हेला, हेला मार मार देवे। मैं दे रियो हूं, कोई लेवो। बोले भगवान, मैं मिंदर के आगे खड़ो हूं, हाथ म्हारा यूं है, आप देवो। और भगवान दे। आपां बैठा जण देखो, आपां ने चाय री मनवार वे, पाणी की मनवार वे, बिछावणा की मनवार वे, क्योंकि आपां भगवान री भक्ति में बैठा। ई भक्ति में इतनी शक्ति है साहब। सबां ने बड़ा प्रेम हूं चाय पिलाओ, सभी भक्तां ने चाय पिलाओ। चाय वालो मिस्त्री बहुत तगड़ो भाई, मिस्त्री बहुत तगड़ो। नहीं, चाय बहुत बढ़िया। हाँ? हाँ। नहीं, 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 बहुत बढ़िया बणाई साहब। बाकी किया करे, चाय बणावे जको हमेशा प्रधानमंत्री बणे, नंबर थारो ही है 55 में। 2055 में तैयारी कर लीजो, थाने ले जाऊंगा दिल्ली। जित बणाओ थे हाल। चाय बणाई है डांगियावास वाला। तू दो कप पीगो। कुछ नया। दो तीन। वो लगाणो ठीक है। एक थोड़ी मेरी मांग है, एक मिनट साहब। अपने गौशाला में ट्रैक्टर ट्रॉली है, मीठा पाणी री व्यवस्था भी है। एक चीज री जहां तक मने खबर लागी है, एक कुतर मशीन की आवश्यकता है गौशाला में, कोनी ना? हाँ, यदि कोई भक्त, कोई सनातन धर्म प्रेमी, कोई गौ माता रो भगत, कोई माता पिता रो साचो पुत्र श्रवण कुमार, कोई गौ माता रे वास्ते कुतर मशीन की व्यवस्था करवा देवे, तो अथाह आशीर्वाद बा गौ माता 33 करोड़ देवताओं परिवार ने दे देवे। आ व्यवस्था कोई कर देवे, अमर नाम हो जाएगा। लाइव चाल रियो छह देशां में, खाली राजौंद नहीं, रैण नहीं, मेड़ता नहीं, डेगाना नहीं, नागौर नहीं, राजस्थान नहीं, भारत नहीं, भारत के बाहर छह कंट्री में ये लाइव चल रहा है, जहां बड़े बड़े लोग, लगभग 2, 2.5, 3 लाख लोग लाइव देख रहे हैं अभी घर बैठे। और रोज रो ना आपरो नाम अमर हो जाए। यदि कोई गौ माता रे वास्ते एड़ो अमर नाम कर देवे कि साहब मैं महीना, 2-3 महीना को टाइम लियो, लेकिन गौ माता रे वास्ते कुतर मशीन थारो नाम लिखवार बीने आप गौशाला में दे सको, बीरे माथे आप नाम लिखवा सको बाकायदा पेंटर हूं। वाह साहब, देखो, भगत के वश में है भगवान। देखो, कोई हेला करके, कोई मिंदर के आगे जा टंकारो बजावे, तब भगवान बोले ना कि बता तने काई चाहिए। टंकारो बजावां, मैं मांग लियो कि भाई म्हारी माँ रे वास्ते कुतर मशीन चाहिए गौशाला में। श्रीमान सुरजन राम जी, श्रीमान देवाराम जी और श्रीमान बड़े भाई साहब खेताराम जी, सूर्यनगर, आपकी ओर से राजौंद गांव की गौशाला में कुतर मशीन। तालियां, तालियां, हाथ लंबे करके। ताली बजाओ। हाथ बजाओ, ताली बजाओ। बोलो विष्णु भगवान की, गुरु जम्भेश्वर भगवान की। देखो, कौन कहता भगवान आता नहीं? अरे मीरा की तरह कोई बुलाता ही नहीं। कौन कहता भगवान देता नहीं? धन्ना भगत जी की तरह कोई मांगता ही नहीं, नरसी भगत की तरह कोई मांगता ही नहीं। कौन केवे भगवान खावे नहीं? अरे भाई, कर्मा की तरह कोई खींचड़ो, कोई खींचड़ो। अरे, ये प्रेम है साहब गौ माता का। बड़े भाई साहब खेताराम जी, आपने छोटे भाई की बात रखी। जय हो। ए लो सर। ये टाबर ने दूध पीने वास्ते दिया, छोटा भाई ने। जय हो। वाह भाई, आने केवे जिगर, काळजो। मिनख रे कने शरीर तो घणो ही, 55 किला, 60 किला, 90 किला को है, लेकिन काळजो में 20 ग्राम रो कोनी वे तो वो मिनख कोनी, वो खाली राशन कार्ड है। नरेगा में जाओ और हफ्ता ले आओ। लेकिन कई आदमी कने भगवान शरीर भी दियो, तो शरीर के हाथे काळजो भी दियो। 51,000 दे दिया पहली, और 51,000 के हाथे आ कूतर मशीन और देवाराम जी, सुरजन राम जी और बड़े भाई साहब खेताराम जी, उद्योगपति व्यवसायी, भगवान खूब अंदर का भंडार भरा। आप हजारों की फैक्ट्रियों के मालिक बनाओ, हजारों लाखों करोड़ों के दिलों में राज करते रहो, ऐसी मेरी भगवान परमपिता परमात्मा मैं मंगल कामना करूं प्रभु, ऐसे भक्तों को हमेशा अन्न धन का भंडार रखें। वाह भाई। बीच में मोबाइल ऊंचा विया है, भगवान थाने थारा मोबाइल ने चार्जर ने निरोगा राखे। 1 घंटा हूं पसीनो करूं, कोई ऊंचो कोनी करियो हूं। भगवान कृष्ण नी गोपियां आवता ही। अच्छा, मुंडा देख देख टीका काढो। भगवान थाने सुबह कलेवो बेगो ही करावे। ए काकियां हैंग देखे, रात वीडियो बणावती आओ, भलका घालो। ए गोपियां कोनी, गोपा है। हाँ, किस्या ख्याल में जी रिया, किस्या ख्याल में जी रिया हो? ओ भास्कर अखबार है, थे पत्रिका ले बैठा हो। हाँ, खबरां ऊंधी अजली सुबह। एटोटाइज, हाँ, फिलिप्स रेडियो और, हाँ, निप्पो बैटरी, हाँ। वीडियो तो एड़ा बणाओ सुबह कहे नरेगा में ठुकाणी दोनां ने। आओ चौकड़ी खोद। वाह भाई, दाओ मारो काको मूछां तीखी करी है। वारे मारा करवा चौथ रा चांद, करवा चौथ रा चांद, करवा चौथ रा चांद। मैं तो क्यूं मोबाइल ऊंचा करिया कोई मिनख गमगो, बात काई है? मोबाइल ऊंचा करिया कोई तो परमेश्वर मेला में टोकड़िया गमगा। ये मारो नारियो देखियो भाई। वाह भाई वाह। जय वाली ऊंचो देखो, पीछे मोबाइल ऊंचो, हाँ। लकी री फोटो खांचे, काकी, देख ले। हाँ, काको कितो अबनो। हाँ। ओ गी 1 तारीख ने डाकड़ा माथे फोटो कोनी खांची ने आज खांचे हो। उण दिन खेनी में मुंडो देख लियो छाने को। हाँ? अच्छा, एमपी में वीडियो कॉल करियो। ओ हो हो। काकी, थारा काका री 1000 बर की उम्र वो। हाँ, जय हो। देखो, मारो काको खुश हुयो। ओ हो हो। देखो, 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 पूनम रो चांद खुश हुयो। ओ हो हो। अने केवे आनंद, आनंद साहब बाजार में नी मिले, आनंद ने लेणो पड़े, काको ले रियो भाई, मोबाइल ने ले रियो और आनंद ने भी ले रियो। वाह रे काका वाह, अशान को आनंद ले रियो, वाह रे काका, ले रियो, वाह रे काका। भगवान करे मंगलवार को थारे नाम को एकासणो करूं मैं। अरे भगवान, एमपी हूं पधारिया, एमपी हूं। वाह भाई, महाकाल की नगरी हूं पधारिया, उज्जैन एमपी हूं पधारिया, बहुत बहुत धन्यवाद काका। देखो ना, ए मेकअप और 16 श्रृंगार, ओ आरजे 21 में मिले। हाँ, देखो ना, श्रृंगार देखो, श्रृंगार तो आपणे एमपी में भी है, लेकिन आज वो मोबाइल में कैद करे जको श्रृंगार अलग है। हाँ, तीन बायां ही, तीन बायां कोई रेल में चढ़ गई पहली बार, नागौर रेल जावे बीकानेर। तीनूं बायां, बायां कोनी डोकरियां, एक 80, एक 70 और 65 ओल्ड। निचली सीट माथे बैठी तीनूं डोकरियां, ऊपरे स्लीपर में हूतो 95 साल को टाबर। डोकरो, 95 साल को डोकरो, माथे हिराणो दियोड़ो साफो और खूणी दियोड़ो, वे तीनूं डोकरियां की बातां सुणे। तीनूं डोकरियां आपस में बातां करे, काई? सुणो, बा 80 बरस की बोली, बीको नाम हो फूलीबाई। 80 साल की डोकरी बोली, बिचली ने, हुण ए डाकुड़ी, मैं 80 साल की हूँ। बा के, हूँ। पण भगवान मने काई रूप दियो। 80 बरस की हूँ, पण मुंडा रे एक पाउडर को डब्बो चोपड़ लूं ना, मैं 35 की बण जाऊं। अतो भगवान मने रूप दियो। 80 की हूँ, एक पॉन्ड्स डब्बो चोपड़ूं तो 35 की हो जाऊं। जब बिचली बोली, डाकू, फूलकी हुणे के? हूँ 70 की हूँ, पण थोड़ी बोरोप्लस चोपड़ी हूँ ना मुंडा के, तो मैं 25 की बण जाऊं। जद बस 60 आली बोली, ए, तू गेली वेगी हुंदरी। मैं 60 की हूँ, पण इतनी की फेयर एंड लवली चोपड़ लूं ना मैं मुंडा के, जण मैं 15 की बण जाऊं। बाबो स्लीपर में हूतो तो बांगी बातां हुणे, रे भगवान दे कलजुग आयो रे। देख राम जी कलजुग आयो रे, मुंडा रे पाउडर चोपड़ चोपड़ उम्र कम करे रे, देख कलजुग आयो। ईरो देख रे 80 बर की उम्र, ईरो मुंडो पड़्यो पीणा रो कट्टो वे जेड़ो। आ बैठी बैठी फेयर एंड लवलियां चोपड़े रे, उम्र कम करे रे, भगवान कलजुग आयो। बाबो वो कलजुग देखीज्यो कोनी, बाबो स्लीपर में गुड़गो। बाबो गुड़ियो डोकरियां रे खोळा में पड़गो। डोकरियां कह रे बूढ़ा डेढ़, शर्म नहीं आवे रे, 90 साल का डोकरा लुगाई रे खोळा में पड़े। बाबा के हम कहां से डोकरा, हम तो आज ही जलम्या, हैप्पी बर्थडे टू you. थाने शर्म नहीं आवे, बैठी बैठी पाउडर चोपड़ो थे, हम तो आज ही जलम्या, डिलीवरी केस छुट्टी लेके बीकानेर जा रहा हूं। जय हो थारा। चेहरा ने धन्यवाद। कितो चोपड़ियो है, जड़े में फोटो ले लोग तो। मैं पहली कियो कम चोपड़े। अबे ओनारा पल्लो पूछे। तानसेन, कोई जेवड़ी को टुकड़ो वे तो लाइन दे दो ने। यूं ताणे है मिनख ने। ओ काको बैठो एमपी वालो। हां, उठे नर्मदा पे, उठे जावे ने। अठे चुबेल में तीन रो डंको खाली पे। ओ भक्त कोई दी गौदान। एक करूं मैं, ओ मारी माय वो जगदम्बा मारी अरजी सुणो। ओ थाने निमणी करूं मैं मारी माय वो जगदम्बा मारी विनती सुणो। ओ थाने निमणी करां मैं बारंबार जगदम्बा मारी विनती सुणो। ओ भीखाजी ने, भीखाजी ने वचन दियो माँ गढ़ के नींव लगाय। हे भीखाजी ने वचन दियो माँ गढ़ के नींव लगा। ओ भवानी गढ़ के नींव लगा। भवानी गढ़ के नींव लगा। अरे देशनोक में मिंदर बणायो माँ। अरे देशनोक में मिंदर बणायो, बीकाणो नगरी बसायो, ये जगदम्बा मारी अरजी सुणो। ओ थाने निमणी, ए थाने विनती करूं मैं बारंबार वो जगदम्बा मारी विनती सुणो। ए थाने निमणी करां मैं बारंबार जगदम्बा मारी विनती सुणो। जय मां, जय मां। ओ शेखू जी मुल्तान कैद में एक बाई रो ब्याव। शेखू जी मुल्तान कैद में घर बाई रो ब्याव। ओ भवानी घर बाई रो ब्याव। भवानी घर बाई रो ब्याव। अरे पकड़ कावड़ी लेगी पंजा में माँ। पकड़ कावड़ी लेगी पंजा में, फेरा सूं पेली वो पहुंचाय वो जगदम्बा मारी अरजी सुणो। नौकरी माँ, म्हारी भवानगढ़ की माँ, म्हारी बकरी वाली माँ, अये कोट वाली माँ, म्हारी मांगलोद की माँ, अये ओसियां की माँ, जोधाणा की माय वो, आशापुरी वो माय वो, जगदम्बा म्हारी विनती सुणो। यदि हो थाने निवण करां मैं बारंबार, ए कर्नल म्हारी वो विनती सुणो। ओ थाने याद करूं मैं राजोद माय वो, जगदम्बा म्हारी अरजी सुणो। ए थाने निवण करां मैं बारंबार, कर्नल म्हारी वो विनती सुणो। जगदम्बा म्हारी विनती सुणो। ओ जागी, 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 ये दिवला की जोत जागी माँ। हे जागी, जागी, जागी रे दिवला री जोत जागी माँ। म्हारा से मत करो ये भवानी रीसणो। बावड़ी म्हारा से मत करजे भवानी रीसणो। ए जी जागी, जागी, जागी वो दिवला री जोत जागी माँ। जागी, जागी, जागी दिवला री रे जोत जागी माँ। म्हारा से मत करो ये चामुंडा रीसणो। भवानी म्हारा से मत करजे चामुंडा रीसणो। लगाओ जी। ओ, आज म्हारा मनड़ा को सोवन मोर बोल्यो माँ। हे आज म्हारा मनड़ा रो सोवन मोर बोल्यो माँ। ए जी, आज म्हारी मनड़ा रो, अरे सोवन मोर बोल्यो माँ। हे आज म्हारा मनड़ा रो सोवन मोर बोल्यो माँ। अरे म्हारा से मत करो ये भवानी म्हारी रीसणो। भवानी म्हारा से मत करजे भवानी रीसणो। ये जागी, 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 दिवला री जोत, ये जागी माँ, जागी, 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 थारा मंदिर में ज्योति जागी माँ, म्हारा से मत करो भवानी रीसणो। भवानी, ए म्हारा से मत करजे चामुंडा रीसणो। ओ देवी रे शरणा में राजा मान सिंह जस गावे माँ। देवी रा शरणा में रे राजा, हे मान सिंह जस गावे माँ। शरण आया री लजिया राखिजो ये भवानी। हे शरण आया री लजिया राखिजो। ओ जागी, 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 नगरी राजोद में ज्योति जागी माँ। अये जागी, जागी, जागी। सुणो। अरे बाबू विश्वकर्मा। मेरी माँ के बराबर। ये रात रात है कल्याणी, मेरी माँ के बराबर कोई नहीं, ममता के बराबर कोई नहीं। ये काली रात री कल्याणी, थे दूर तरफ कोई नहीं, मेरी माँ के बराबर कोई नहीं। ये रात रात री कल्याणी, तेरी जोड़ धरा पर कोई नहीं, मेरी माँ के बराबर कोई नहीं। ये काली रात री कल्याणी, थे जोड़ धरा पर कोई नहीं, मेरी माँ के बराबर कोई नहीं। ममता के बराबर कोई नहीं, मेरी माँ के बराबर कोई, ममता के बराबर कोई नहीं, मेरी माँ के बराबर कोई नहीं। हे माँ। बोलो श्री जगदम्बे मात की। लिखवाना है, रितकरण जी लिख रहे हैं। गौदान लिख रहे हैं? हाँ। यदि कोई लिखवाना चाहे तो गौ माता के लिए, देखो हजारों कोस में आपां तेल जलायो, 100-500 किलोमीटर गाड़ी लेर आया, तो कुछ आपणी करनी सूं गौ माता रे 5 रुपया भेळा हो जावे और वो चारो आपां गौ माता ने खिला सकां, तो आपां रो आणो, आपां रो घरे जाणो सफल हो जावे साहब। तेल तो नितर ही जलावां, गाड़ी नितर ही चलावां, कुछ धन गौ माता रे वास्ते। मैं तो रात दिन आई वास्ते ही दौड़ां। महीने में लगभग 23-25 दिन गाता हूँ गौ माता के लिए। और गौ माता री कृपा सूं आपके बीच में खड़े हैं। ये सब गौ माता री कृपा। मैं मेरी गौ माता हूँ आई मंगल प्रार्थना करूँ, आपरा भंडार हमेशा भरिया राखे। जो भी देणी चाहे आप रितकरण जी कने लिखवा दीजो, मैं लाइव रे माध्यम में आपरो नाम उच्चारण करांला। बाकायदा छह देशां में लाइव चाल रियो। आज आपरो नाम भारत में नहीं, भारत रे बारे भी जा रियो। अंग्रेज भी हुता हुता थाने देख रिया है। बे खूणी अठे तकियो देवड़ा हुता नी, बे जागता, बे देखे कि खरनाल में कित्ता गौ भक्त आयोड़ा। तो तेजाजी महाराज तो गौ माता रे कारणे प्राण दिया, आपां ने सिर्फ गौ माता रा प्राण बचाणा है। पांचां री लकड़ी, एकण को भारो, यार थोड़ा थोड़ा कर लिया जण आया गौ माता रे चारो। दादू दुनिया बावळी, सोच मत कर गेली, अठे देवे जिने भगवान पाछा देवेला दिन उगा सूं पहली। गाय रो दान और गंगा रो स्नान और लियोड़ो नाम कदी बेकार कोनी जावे साहब। या पूंजी है, अपनी जमाबंदी में चढ़े है और आगे आपणे भगवान के दरबार में हाथों हाथ मिले। तो जिने भी श्रद्धा सूं दान देणो, जो आपरी इच्छा पड़े, कोई जोर जबरदस्ती नहीं, कोई प्रेशर नहीं, जिड़ी आपरो घर कियो करे उण आधार हूँ आप 1000, 500, जो आपरी श्रद्धा बणे, आप सहर्ष खुशी खुशी हूँ। माता बहनों, आपने भी जो देणो है, आप बड़ा प्रेम हूँ। मैं रोजाना झोली फेराया करूँ गौ माता रे कारणे। हाँ, एक झोली फेरवा दूं आप कहो तो। हाँ, यदि आपरी इच्छा वे तो मैं रोजाना रो मारो नियम है, मैं गौ माता रे वास्ते गाया करूं, लेकिन आज भोपाजी दरियाव जी रो और पटीदार परिवार, धोलिया परिवार रो और मारा बहुत अजीज घनिष्ठ ताऊ और पपसा रो बहुत प्रेम स्नेह गौ माता रे कारणे, आज तेजाजी महाराज रे कारणे आपरे बीच में हाजर वियो हूं। तो मैं चाहूं कि मारो धोरो कंटिन्यू चालतो रहे और गौ माता रे कारणे आपरा हर मनोकामना गौ माता पूरी करती रहे। गौ माता री झोली आ रही है आपरे। एक आइयो, आइयो। हाँ। दो गुड़िया दे दो, दो गुड़िया कोई भी खड़ी हो जाए, गौ माता रे वास्ते झोली। बहुत बहुत धन्यवाद। माता बहनों, जो आपरी श्रद्धा बणे, जो आपरी इच्छा बणे, 11, 21, 51, 100, 200, 500, 1000, 2000, तोला, 2 तोला वे जान कोई नाख दो। हाँ, हंसणो नहीं है साहब। अभी 4 दिन पहले मेरो कार्यक्रम थो किशनगढ़ के पास में ढाणी पुरोहितान। ढाणी पुरोहितान का लाइव उठा के देख लेना इसी चैनल पर। 4 दिन पहले 15 तारीख को कार्यक्रम था किशनगढ़ के पास में, जहां नौरज जी कुमावत की धर्मपत्नी ने गले का हार खोलकर गौ माता को समर्पित कर दिया। ताली बजाओ सावित्री के लिए। आज से ठीक 5 महीने पहले सांचौर जिले का पूनासा गांव, श्री राम जी ढाका, सुनील ढाका की मां ने 8 तोला री आड, 8 तोला री आड, आ लांबी झाड़बड़ वे जेड़ी पीली पट हेजू गौशाला में दे दी। 8 तोला सोनो, बाकी दीजे कोनी, पेचकस है। बायां कनूं मांग लो पेचकस। भाई खुरचणो है कांई? खुरचणो कठे? खुरचणो तो चटाली वाला फूफो जी लेगा। फूफो जी बस निनाण करे खुरचणो। पण देवणो मन कोनी। है नांव कीरो? चटाली वाला फूफो जी रो। आ फूफो जी को डाढा गुजरे खुरचणो। घर में पड़ियो पण देवणो विचार कोनी। और बा तो 8 तोला की आठ दे दी, 8 तोला की आठ, आ लांबी झाड़बड़ वे जेड़ी। हाँ, तो निवेदन है, झोली आ रही है गौ माता री, बढ़ चढ़ के दान दीजो। तेजाजी महाराज आपणा घरे गया पहले अथाह भंडार भर देवेला। हाँ भाई, 4:30। जय हो। पायल राजस्थानी, गांव कटमोर, तहसील जेतारण, जिला ब्यावर। गलत बोलो? मैं ही भेळो ही हूँ बजे। घाल दिया धक्को देने मारे। कोई अचंभो करियो, ब्यावर की करो? हाँ? ब्यावर है। मने ठा है ब्यावर है। ठा जाओ मूड मगरा में। जय हो, वाह भाई। नाम लेवा सूं। अभी लंपी रोग आयो, तेजाजी महाराज री अपार शक्ति सूं गौ माता उण संकट सूं उबर गई। आ गौ माता तेजाजी महाराज सूं प्रार्थना करे, सांवरिया गिरधारी सूं प्रार्थना करे और कहने लागी, बोलो श्री गौ मात की। आभार। इतने भक्तों को एक सनातन धर्म की जाजम पर बिठाकर भोजन और फिर भजन, ये बहुत खुशनसीब हैं हम कि तेजाजी महाराज की जन्मभूमि पर हमें आज भजन गाने का और भजन सुनने का अवसर मिला है। बहुत भाग्यशाली हैं, हजारों लाखों करोड़ों में हमारी गिनती आज लिखी जाएगी तेजाजी महाराज के श्री चरणों में। जब इतिहास लिखा जाए उसमें आपणी सबकी हाजिरी लिखी जाए तेजाजी महाराज रे। पहली तेजाजी महाराज री पूरी गायन पार्टी तेजाजी महाराज रे प्रति हाजिरी लगाई, बांगड़ा साहब और लंगोट सूं कालूराम जी पधारिया पूरी टीम के साथ, वांरो भी बहुत बहुत स्वागत। फौजी साहब, सीआई साहब, मार साहब, पूरी टीम रो बहुत बहुत साधुवाद। जो हैदराबाद में जाकर जाट समाज, एलंगा बेंगलोर में जाकर जाट समाज का तेजेश्वर महादेव मंदिर में जाकर अपनी हाजिरी लगाई, बहुत बहुत धन्यवाद। मैं दरियाव जी भोपा जी गुरु जी रो बहुत बहुत आभारी हूँ। और बाबा रामदेव होटल, भाई ताऊ जी और पपसा धोलिया रो बहुत बहुत आभार। भाई हेमंत जी लांबा, प्लीज। बहुत बहुत धन्यवाद। आगे री पेशकश हेमंत जी लांबा फ्रॉम लांबा जाटान, पावणी नाडी सेवादास जी, गिरधरदास जी, उमाराम जी महाराज, तहसील मेड़ता, जिला नागौर। सीधा सीधा लो। बहुत बहुत धन्यवाद। एक बार जोरदार तालियों स्वागत करो। राजस्थान के लोक गायक को सुन रहे थे आप, ओम जी मुंडेल साहब, एक बार जोरदार तालियों स्वागत करो साहब। उन्हीं के साथ अपने बीच में राजेंद्र भाई राठौड़ और पायल राजस्थानी जो कि देवासी समाज सूं है, वीर पाबूजी महाराज के वंशज और पायल राजस्थानी राजस्थान के सुप्रसिद्ध डांसरों में से एक है। अपने बीच में प्रेम भाई मंडा मटकी डांस लेके आएंगे, जिनमें महिपाल भाई छेला 10-10 फीट लंबी आग लेके आएंगे। ले चलते हैं राजस्थान के सुप्रसिद्ध लोक गायक भाई मुकेश जी डांगी साहब से निवेदन करूंगा कि आप मंच पर विराजमान हो जाइए और सबसे पहले वीर कंवर तेजाजी महाराज की बड़ी सुंदर महिमा के साथ आज की भजन संध्या को और गति प्रदान करें और उसके बाद राजस्थान के लोक गायक गजेंद्र जी अजमेरा साहब आप सबके बीच में होंगे। पहली बार आग लियो, आग। तेजाजी सबने चरणां में ही राखो, चरणां में ही राखो, चरणां में ही राखो। वीर कंवर तेजाजी महाराज रो बड़ो सुंदर महिमा रो बखान, क्योंकि कहा है जिस समाज में तेजाजी महाराज ने जन्म लिया है वो जाट समाज है, धरती पुत्र है। उनके लिए कहा है कि शिव शक्ति प्रसन्न भया जद कौम उपजाई जाट की, अन्न धन लक्ष्मी होवे चौगणा करे कमाई ठाट की, करसा खेती खड़े मते और आस राखे राम की, वचनां सूं मुकरे नहीं बा महिमा धोळिया जाट की, बा महिमा धोळिया जाट की। एक बार सच्चे मन के साथ बोले सत्यवादी गौरक्षक वीर कंवर तेजाजी महाराज की। अपने बीच में गौ भक्त डॉक्टर ओम जी मुंडेल साहब के द्वारा 1100 रुपए गौदान में दिए गए हैं। बहुत बहुत धन्यवाद आपको। लीजिए, मुकेश जी डांगी के बाद गजेंद्र जी अजमेरा साहब होंगे आपके बीच में। नृत्य के लिए निवेदन करूंगा पायल राजस्थानी से और तुलसीराम जी से। अपने बीच में तेजाजी वीर कंवर तेजाजी महाराज की महिमा, 500 रुपए हनुमान जी लामरोड साहब, जनता इलेक्ट्रॉनिक्स जायल, उनकी तरफ से।